हाय फ्रेंड्स, मैं पूजा जायसवाल एक्ट्रेस आप सभी भोजपुरी समाज को प्रणाम करती हूँ। हमारे बीच एक नया चैनल आया जिसका नाम है तमन्ना भोजपुरी म्यूजिक चैनल। तो आप सभी लोग उसका वीडियो देखिए और कमेंट्स बॉक्स में ये बताइए कि कैसा लगा आप सभी को, और लाइक कीजिए, शेयर कीजिए और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब कीजिए। थैंक यू। बड़े बड़े बलमुआया जाली घरे भइल बा बड़े बड़े। देश बलमुआ देवरा नजरी गड़ैले बा, कतना दिन संहार के राखी 3 बेर जमैले बा। राजा जी तू बड़ा परदेश बलमुआ देवरा नजरी गड़ैले बा, कतना दिन संहार के राखी 3 बेर जमैले बा। छुअता करा मुँह से पानी, छुअता के रोज हहारे बलमुआया जाली घरे भइल बा बड़े बड़े बलमुआया जाली घरे भइल बा बड़े बड़े। कुमार सरवन तुहरा के बा पैसा कमाए के धुन हो, आई बना विराज चकुल सामान में लग जाई घून हो। कुमार सरवन तुहरा के बा पैसा कमाए के धुन हो, आई बना विराज चकुल सामान में लग जाई घून हो। कुंदन देवरा बाज नया संजय देवरा बाज नयावे छुआता खड़े खड़े बलमुआया जाली घरे भइल बा बड़े बड़े बलमुआया जाली घरे भइल बा बड़े बड़े। पहले रहे छोट टिकोरा छोड़ के गइल तू घरे बलमुआया जा बलमुआया जाली घरे भइल बा बड़े बड़े बलमुआया जाली घरे भइल बा बड़े बड़े।